Ladies and gentlemen, are you ready? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कइसे का तोर वीडियो ल देखथों, आजकल व्यूज वगैरह कछु जात नहीं निपोर। तो वही तो टेंशन हो गए है यार, कि आखिर ऐसे का करों कि मोर वीडियो में व्यूज आए। दिन रात वही टेंशन में डूबे हूँ कि आखिर कैसे मजा आए मोर वीडियो में व्यूज। मैं बताऊं गा, शादी कर ले, दोनों डौकी डौका वीडियो बना के ना डालिहा त व्यूज अच्छा जाही। बात तो तैं पॉइंट वाली करे हस, लेकिन जेब में फूटी कौड़ी नहीं है, शादी करे बर पैसा भी तो चाहिए निपोर। त कर्जा बोड़ी ले डार। तहे दोनों डौकी डौका ना वीडियो बना बना के डालिहा, तेकर पैसा आही ना त लागा बोड़ी ला छूटबे, का टेंशन है? बात तो तैं सही कहत हस, लेकिन शादी नहीं करों मैं निपोर, बहुत टेंशन है। लेकिन जेमन शादी करके अभी व्लॉग बना बना के डालथे ना, ते मन ला रोस्ट जरूर करिहूँ। पैसा कमा के अपन अपन करी, जात हूँ। चलो। कैसे एक डौकी डौका नवविवाहित जोड़ी, जेमन का खात हे, का पियत हे, कहाँ जात हे, कहाँ घूमत हे, ना जाने का का करत हे, ओ मन के वीडियो ला देखे के तुमन के पास टाइम हे, और मोर वीडियो नहीं। मोर वीडियो में ऐसे का कमी हो जात हे तुमन ला, जो मोर वीडियो ला देखे के तुमन के पास टाइम नहीं होथे? बता तो जरा। ओ भाई, ऐसे का है तोर वीडियो में? का कंटेंट है तोर? दूसर कोई के बेइज्जती करना, ये कोई कंटेंट होथे? हो अंडरवर्ल्ड में जिक्रा यारां के नाम का। Hello, welcome back to my YouTube channel Rajesh चंद्र। सबे बहिनी मन ला मोर नमस्कार, बाकी सब ला। फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। देखा, अभी मोर का है ना, यूट्यूब चैनल थोड़ा डेंजर जोन में चलत हे भाई हो, तुमन ला बता देथों, स्ट्राइक स्ट्राइक पड़े हे चैनल में। और दूसर तरफ का है ना, अभी नवरात्रि के सीजन चलत हे, तो हमर जस्ट घर के सामने में ही ना दुर्गा मैया विराजमान होए, तो चोंगा ओंगा के आवाज ना डायरेक्ट हमर घर में एंट्री मारत हे, तो वीडियो वगैरह बनाए में दिक्कत जात हे, तो थोड़ा लाइक वाइक कर दे करा वीडियो ला, थोड़ा व्यूज वगैरह जाथे तो अच्छा लगथे। बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। आज हमन बात करबो शादी और व्लॉग के बंधन में बंधे दो प्रेमी जोड़ा गौतम और संध्या के बारे में। लगभग लगभग एमन के शादी 2-2.5 महीना हो गए। अब का का चलत हे एमन के जिंदगी में, रोस्टर होए के नाते, तुमन के भाई होए के नाते बताना तो पड़ही ना तुमन ला। हाँ, ये कर लो पहले। आगे देखबो बहुत ही खतरनाक खतरनाक रील्स। तो चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोड़ा बढ़ा लेवा और करथन ही ही बकबक। आइए देख, ऐसा मजा आएगा। संध्या जी की पहली रसोई। चलो देखते हैं जी, संध्या जी स्पेशल क्या बना रही है अपनी पहली रसोई में। खीर खाबे धन नहीं तैं? खाथस ना? नहीं खास। मत दिहा ला कोई। चला। अगर हाँ? का पैसा का डाल हन दूध? दूध डाला ना। पहली रसोई में खीर। भाई, कुछ अच्छा सा बनवाना रहिस ना भाई, अगर तोर करा रेसिपी वगैरह नहीं रहिस कुछ अच्छा बनवाए के, तो मोला बोले रहते भाई, यूट्यूब ले भेज देते एक से एक रेसिपी ला। लेकिन ये गलत बात है भाई। देख, शादी के बाद अब तोर मुंह मीठा हो गए, हो गए ना तोर मुंह मीठा। शादी के पहले भी हो गए रहिस, हमन ला पता है, कदे अंदरे अंदर रहिस राज हा। अब शादी के बाद तोर मुंह मीठा हो गए, अब घर वाला मन के भी मुंह मीठा कर दे, ओला खीर बनवा के ओकर हाथ ले। लेकिन भाई, मैं तोला मैसेज कर रहेंव शादी के दिन कि भाई व्लॉग वगैरह डाले रहे, तब भाई मुंह मीठा करे बर कम से कम ओको 200 फोन पे वगैरह कर दे करके, भाई रिप्लाई नहीं दे, पाप पड़ही भाई तोला। अभी संध्या जी कहाँ कहाँ जात हे, का का करत हे, सब चीज के व्लॉग बनी। नहीं, संध्या जी हा डौकी थोड़े ना, कंटेंट कंटेंट। त संगवारी हो, देख सकत ह संध्या जी के पहला बाथरूम शादी के बाद जाते हुए। देख सकत ह संगवारी हो, कतना खुश हे संध्या जी ह। संगवारी हो, देख सकत ह कतना खुश हे। और ये रहिस हमर घर के बाथरूम जो अभी तैयार नहीं होए हे, अभी तैयार होही तो दूसरा व्लॉग बनही कदा संध्या जी के। अब संध्या जी तुहा जावा खेत कती बाल्टी धर के। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार। संध्या को नहीं आता खाना बनाना, शादी के पहले क्यों नहीं बना ये व्लॉग जी? क्या शादी के पहले नहीं पता था कि संध्या को नहीं आता खाना बनाना करके जी? ओ आई सी, आई सी। संध्या के गुण अवगुण को देखकर थोड़ी ना शादी किया गया है जी, संध्या के कंटेंट को देखकर शादी किया गया है जी, कि आगे चल के व्लॉग बनेगा करके, है ना जी? पहली देख, आदमी मन जब शादी करने के लायक हो या फिर शादी करने वाला रहे ना, तो पहली लोग मन के प्लान, एक दूसरे से प्लान डिस्कस वगैरह करत रहे कि 2 साल बाद हमन लइका लेबो, ओला ये स्कूल में, 5 साल बाद ये स्कूल में भर्ती करबो, ऐसे ऐसे पढ़ाई लिखाई, मतलब प्लान वगैरह बनात रहे। लेकिन अभी आज कद्दू, अभी जैसे कि देखा मोर वीडियोज वगैरह उतना नहीं चलत हे कदवा, लेकिन 40-50 हजार सब्सक्राइबर होन तो देवा मोर। शादी करके डौकी कर व्लॉग बना के ऐसे धकाधक डालिहा ना, शादी के खर्चा से लेके डौकी के गहना सब आ जाही। सास बहू के मया, बहू के लिए सास के मया, ना जी ना, वो बिल्कुल ना होवे। यूट्यूब के लिए कंटेंट के मया बोलो जी, यूट्यूब के लिए कंटेंट के मया। हव अम्मा, संध्या ला बने मया दुलार करबे निपोर, मस्त मया बना के रख रहा। अभी मऊ ब्लॉग चैनल खोले हंव, भाभी करा बना बना के डालिहां वीडियो, तभे तो चलही। बढ़िया मया दुलार करबे है। हाँ, हाँ। मस्त चलही हम मन के वीडियो ह, त हम मजा आ जाही। पैसा ही पैसा होगा। अक्सर तुमन देखे, जतना भी हमर छत्तीसगढ़ में व्लॉग वगैरह बनाथे ना, ओइच मन के फैमिली के बीच में सास बहू के मया तुमन ला देखे बर मिली। बाकी तुमन रियल लाइफ में कहूँ कती जाके देखा ना, सास बहू के बीच में ना एक दूसरे के प्रति ऐसा दांत कान चबई चलत रहथे। मैंने अपने इकलौते बेटे की पत्नी के रूप में और अपनी बहू के रूप में स्वीकार किया। आपकी भाभी हो गई गुस्सा। लो जी, शादी को 2 दिन भी ना हुए जी, भाभी जी नाराज हो गए। यो कैसे चलेगा भाभी जी? नहीं कुछ चाहिए वाहिए तो बता दो भाभी जी। वो क्या है, पैसे वैसे की कोई दिक्कत नहीं है भैया के पास भाभी जी, एक व्लॉग की जगह दो व्लॉग डाल देंगे। वो मेर हम जगह रहे जाना, पुराना घर रिहिस त पूरा एकदम गार्डन टाइप दिखा है, समझ गए? कैसे? काय? जाना ना, शॉपिंग करे तो नहीं लगे हवा, बड़ा मन आया है जगह। ये मन के बढ़िया है भाई, नहीं भाभी जी या फिर भैया या फिर फैमिली के कोई ला भी कुछ चाहिए ना, ओकर पहले ब्लॉग बना के डाल दे। का है, आज जो खर्चा हो रही कल रिकवर हो जाही। हाँ रे संध्या, हमर रोज रोज वही ब्लॉग ला डाल डाल के खीक नहीं लग जात हे रे? अउ कुछ अउ ब्लॉग देना चाहत हन, का ब्लॉग दी बता तो। तू तो जानत हा जी, मैं कुछ जानो नहीं, तू इच्छा बतावा निपोर, कुछ कंटेंट वॉन्टेंट सोचा कुछ, तू इच्छा जाना। टूरी मन का चीज से नाराज हो जाथे, तेला तो बता। शॉपिंग, शॉपिंग के लिए हमन हमेशा नाराज होते रहथन, जानत हा, तोरो करा नाराज होते रहथन शॉपिंग के लिए। हाँ, तो शॉपिंग वाला ब्लॉग बनाबो। त रियल में भी शॉपिंग करा हा तभे नाराज होने पर ये नहीं कि ब्लॉग बना के डाल देता हूँ शॉपिंग, रियल में भी शॉपिंग करा तभे मैं नाराज होके एक्टिंग करे सकते, बता देता हूँ। ले तो मुंह मत फुलो, शॉपिंग करवाहां, चल ब्लॉग बनात हन। चला ले, ठीक है, ओती ले आ जाओ। हाँ। ए मन बतात हे ना भाई, मोला शादी करे बर मजबूर करत हे। जतना कस मोर हार्मोन से मैं परेशान नहीं है ना, ओतना कस ए मन के ब्लॉग ला देख के ना भाई परेशान है मैं। मोला ए मन के ब्लॉग ला देख के ना भाई मोला शादी करे के मन लागथे। ओ का है, व्यूज वगैरह जात नहीं है तो कभू कभू डिप्रेशन में चल देथों। मेरा तो इतना लाइफ खराब हो गया है, इतना लाइफ खराब हो गया है मेरा। हम दोनों मिलकर बनाएंगे खाना। देखा, मैं कहे ना, भैया भाभी के गुण अवगुण देख के शादी नहीं करे, ओकर कंटेंट ला देख के शादी करे, का कंटेंट मिलही करके। खाना के का है, हम दोनों मिलकर बना लेंगे, और झाड़ू के का है, झाड़ू मैं अकेला लगा ला। मम्मी को दिए 50,000 यूट्यूब मनी। भाई ये बतात हंव, मोर से बिल्कुल नहीं रहे जात हे। मोर माल से अभी तुरंत बात करथों शादी वादी के बारे में, निपोर ब्लॉग वगैरह बना के महू डालहूं। हाँ जाने मन, फ्री हो क्या? थोड़ा इमरजेंसी बात करना था आपसे। ओ अच्छा, मैं ये बोल रहा था शादी वादी कर लेते हैं जान, वीडियो वगैरह चल भी नहीं रहा है, पैसे वैसे की भी दिक्कत हो रही है, वीडियो वगैरह चलेगा तो पैसे आएगा, दोनों का लाइफ सुधर जाएगा। क्या बोलते हो, बताओगे कुछ? जान, जान, अरे यार, ये तो फोन काट दिस यार, शादी के नाम पर। अचानक हो गए मोर तबीयत खराब। अब ब्लॉग कैसे बनही, भैया के तबीयत खराब हो। ए भुला के रहे कतिक निपोर, यह तो कंटेंट है निपोर, संध्या बनाना जी ब्लॉग जी। गांव के पानी और दूसर गांव के पानी अलग होथे जी, वही हर लगथे जी, जल्दी ठीक हो जा जी। मनोकामना है भाई के, देख ले भाई, अतना दुआ करत हे तोर लिए भाई। भाई बढ़िया रहो यार, आपको देखकर मेरी सुबह होती है। ये अलग ही बंदा है भाई, एकर कोई जवाब नहीं। माँ बाप ला साले देख के सुबह नहीं होत हे, एकर में मन के ब्लॉग ला देख के सुबह होथे एकर। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अरे संध्या जी के, संध्या गौतम जी के ब्लॉग आ गए हो। कहाँ है मोबाइल मोर? आँखी होइच में खुलथे देख के। भले ही कमाए खाए नहीं जहाँ, लेकिन संध्या गौतम जी के ब्लॉग देखे बिना मोर सुबह नहीं हो भाई। कहाँ है, कहाँ है? हाँ, सुबह हो गया ना। हाँ, चल ठीक है, तो फिर वाह संध्या गौतम जी, आपको देखकर मेरी सुबह होती है। लाओ चाय ला अम्मा। ये भाई पैदा करे हस कि गौतम के दीवाना पैदा करे हस वो अम्मा? न जाने काकर काकर ब्लॉग देखत हे, तो घर में 2 दिन होगे चाउर नहीं हे वो, एला कमाए जाए बर कदा वो, एला वो, ऐ ब्लॉग देखे ले फुर्सत नहीं मिलत हे एला निपोर। बताओ क्या दिन देखना पड़ रहा है, ऐसे ऐसे लोग हैं यार यहाँ पे। अभी आने वाला है दशहरा, परंपरा के अनुसार जगह जगह जो है रावण ला जलाए जाही। मान लो रावण ह अभी ये कलयुग के जमाना में जिंदा रथिस ना, त राम भगवान ला खुद ऐसे प्रार्थना करत रथिस हाथ जोड़ के कि राम जी, आप क्यों इतना कष्ट कर रहे हो मुझे मारने के लिए? आपके बनाए हुए मानुष तन को देखकर तो मैं खुद ही अपने आप को मार लेता हूँ। अभी जैसे सोशल मीडिया के पूरा जमाना चलत हे, त रावण ह जैसे कभी अपन अस्तित्व छुपा के नहीं रखिस कि भैया मैं रावण हा, रावण ही ठीक हा। लेकिन सोशल मीडिया के जमाना में ऐसे ऐसे राक्षस भरे पड़े हे ना, जेमन अपन आइडेंटिटी छुपा के रखथे। अभी कुछ दिन से मोर फीड में ऐसे ऐसे वीडियोस आत हे, कोई भी रैंडम लड़की के वीडियो उठाए रही मन, अउ ओमा अश्लील एकदम गंदा गंदा भद्दा भद्दा वर्ड लिखाए रथे। रेपिस्ट भी एक बार करे के बाद भाई ओला डर रथे कि भाई मैं गलत कर डारे, अब मोला पुलिस ह पकड़ही, अब ना जाने मोर साथ का होई। लेकिन भाई ये मन सोशल मीडिया के जमाना पूरा खुलेआम कोई भी रैंडम लड़की के वीडियो ला उठा के ओमा कुछ भी लिख दिही। अउ ओकर ले बड़े चूतिया वीडियो देखइया मन, कोई भी मतलब लड़की मन ऐसे कैसे लिख के पोस्ट कर सकत हे करके दिमाग भी नहीं लगाना। ओ वीडियो में एक से एक कमेंट करके, मतलब अश्लील कमेंट कर करके कमेंट ला भर दे रथे। एकर से का है, वीडियो वायरल हो जाथे। अब सोचा कोई भी लड़की अच्छा खासा जो है वीडियो बनात हे, अगर फीड में अचानक से ओकर ऐसे वीडियोस आ गए या फिर कोई भी ओला शेयर करिस, तब बताओ ओकर ऊपर का बीतही। आईडी जब बनाही एमन लड़की के नाम से ही बनाही, डीपी लड़की के ही रखही, अउ बायो में लिख के रखही एमन, जो भी लड़कियां हमारे छत्तीसगढ़ में ऐसे गंदी वीडियोस बनाएगी उसका यही हाल होगा। साले पहली तैं तो सुधर जा। एमन के रोकथाम के लिए दो उपाय है। जे लड़की मन के लिए ऐसे ऐसे पोस्ट करत हे गंदा गंदा लिख के, ओमन एकजुटता दिखा के पुलिस थाना में जाके कंप्लेन करे, त ये लड़का ह जो जे आईडी बनाए हो पकड़ में आ जाही। अउ लड़की मन ऐसे करे नहीं, काबर के थोड़ा बहुत गलती ओमन के खुद के भी रथे। अब थाना में जाबो, हमन से सवाल पूछे त का जवाब देबो करके। अउ दूसरा तरीका है एमन के आईडी ला रिपोर्ट करके, अगर अधिक जनसंख्या में एमन के आईडी में रिपोर्ट मराही त आईडी बैन हो सकत हे। मैं मानत हा कि आईडी बैन होए से ये समस्या के समाधान नहीं, दूसरा आईडी बना लिही, लेकिन ऐसे ऐसे अगर वीडियोस तुमन के फीड में आत हे, वो आईडी में रिपोर्ट मारत जाहा, त भाई हो सकत हे ओमन की कतना आईडी बनाबो करके बंद ही कर दे। आईडी में रिपोर्ट करे बर एकर आईडी में जाके ऊपर थ्री डॉट में क्लिक करके रिपोर्ट में क्लिक करके दूसरा ऑप्शन समथिंग अबाउट this account में क्लिक करके फिर से तीसरा ऑप्शन समथिंग एल्स में क्लिक करके न्यूडिटी और सेक्सुअल एक्टिविटी में क्लिक करके फिर से न्यूडिटी और सेक्सुअल एक्टिविटी में क्लिक करके सबमिट कर देना है। बाकी आज के लिए इतना ही। सब कोई ला दशहरा के ढेर सारी शुभकामनाएं। बहुत अच्छा तरीका से दशहरा ला मनाहा, रावण दहन करिहा। अउ जो पहली जे मन ला मैं गौतम संध्या के लिए वीडियो बनाए, वो सिर्फ हंसी मजाक में रहे, ज़्यादा सीरियस मत लहो, ओमन के वीडियो में जाके उल्टा सीधा कमेंट मत करिहा। आज के लिए इतना ही। वीडियो पसंद हो तो लाइक करो, नहीं पसंद हो तब वो लाइक करो। का अगर डिसलाइक बटन है, कल तक छुट्टी में चल रहा हूँ। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन के फॉलो कर, मिलथन अगले वीडियो में।